लालूरोंग में संगावती मामले तां बुलेदी ऐं मुगेरी बिरादरी विच में झेड़ो, 4 ॼणा ज़ख़्मी। फायरिंग सबबि माण्हुनि में भाॼ, बुलेदी बिरादरी मथां एनसी दाख़िल। तफ़सील मुताबिक़ लालूरोंग में बस स्टॉप ते संगावती मामले तां ॿिनि धुरनि में बुलेदी बिरादरी मुगेरी बिरादरी जे विच में झेड़ो थी पियो। हिक ॿिए मथां कुआड़ी ऐं लठियुनि जा वार कया, जंहिं जे नतीजे में 4 ॼणा ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मियुनि में कमरदीन बुलेदी, यासीन बुलेदी ऐं गुलबार चांडियो ज़ख़्मी थी पिया। बाद में यासीन बुलेदी, कामरान बुलेदी, वसीम बुलेदी ऐं कमर बुलेदी सहाफ़ी राणो खान मुगेरी मथां विच शहर में फायरिंग करे ॾिनी, जंहिंमें मौजताणे तौरु सहाफ़ी महफ़ूज़ रहियो। अहिड़ी अंधाधुंध फायरिंग बाद शहर में ख़ौफ़ हिरास फैलिजी वियो। झेड़े बाद धुरनि जा माण्हू हथियारनि सां थाणे ते पहुची विया ऐं उते बि फायरिंग शुरू करे ॾिनी। अहिड़ी फायरिंग दौरान पुलिस ख़ामोश तमाशाई बणियल रही। विच में शहरनि पहुची झेड़े खे टारे वरितो। सहाफ़ी राणो खान मुगेरी जे फ़रियाद ते बुलेदी बिरादरी जे 5 माण्हुनि ते यासीन बुलेदी, कमर बुलेदी, वसीम बुलेदी ऐं गुलबार चांडियो ते एनसी दाख़िल कई वई आहे।